कइसे? कहाँ गे रहे? कहाँ जाहूँ? दोस्त मन संग बइठे रहेंव तरिया पार में, अउ का। अच्छा। कहाँ गे जाथस दिन भर? तरिया पार में जाके बइठे रहिथस। डिंगरा मन, टूरा मन ती। अउ पढ़ाई लिखाई कॉलेज उलेज के? वो निपोर असन सरकारी कॉलेज में मोर भर्ती करवाए हव अउ पढ़ाई लिखाई कहिथव? का पढ़ाई लिखाई होथे उहाँ? रोगहा नहीं तो रे, पढ़ाई लिखाई में ध्यान हो नहीं है। पढ़ना लिखना नहीं है। हाँ, खोल। घूम मत। का होगे वो, काबर मारत हस एला? अच्छा, एक बार टूरा देख ना, घूमत हे वा। हाँ? एती ओती डिंगरा मन ती, डिंगरा सही हे। पढ़े बर नहीं जाथे। अच्छा। अरे जाथे तो का कॉलेज हा? त नहीं जानस। हमर पारा के रमकेरिया बाई, मंटोरा बाई, मोला बताइस हे, ओकर टूरी मन ह ना, एक्स्ट्रा कॉलेज करही, अउ ओकर गुरुजी मन बलाए हे। अउ 14 तारीख के वो टूरी मन ह बतावत रहिन हे, रायपुर लेगही कॉलेज डहर ले घुमाए बर ओमन। समझ गया। हाँ? अउ ये कुकुर ला देख ले, कुकुर सही घुमाथे।